नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज पेड़ ला सुखोए के मैं मंत्र विधि बतात हूँ। जेन भाई प्रयोग करना है, मैं जैसे बताऊँ उसने करबे। सब ला पहले ओकर विधि सुन। त एक ठा ले लेबे लाल के मुर्गा, 11 ठा नींबू, हरदी, सुपारी, बंगला पान, लौंग, इलायची, बंदन, अउ काली पीली चावल। जाबे पेड़ जग, पेड़ के सामने मा ऐसे घूमना है, तो ऐसे नहीं घूमना है, एती ल घूमना है, मतलब पेड़ ला देखना नहीं है। ऐसे घूम के काली पीली चावल ऐसे उल्टा ऐसे मारना है, 21 बार मारना है। ओकर बाद तीन ठा नींबू काट के उमर पेड़ के सामने में रख। तीन ठा अतना लंबा लंबा के सूजी रही, मतलब खीला, खीला ल मंतर पढ़ के तीन तीन परत वो पेड़ में ठोक दे, पेड़ में। ओकर बाद अंडा के बलि दे दे और टाइम दे दे, 2 दिन, 3 दिन, 4 दिन, 5 दिन, 8 दिन, अत्ता दिन के हाथ ला पेड़ के ओकर पत्ता पूरा झर जाही। झरही ना, पत्ता झरही, तेकर बाद लाल के मुर्गा ला बलि देना है। शुरू में तोला बलि नहीं देना है, मतलब पेड़ के ओकर पत्ता झरे के चालू होही, तेकर बाद जाके लाल मुर्गा के बलि देबे। अउ ओकर मैं मंत्र ला बतात हूँ। सुख शनिचर मंगलवार, जेन दिन भेलवा एता, कहरत मारा झोपड़ी, मोरत मारा डार, फरत मारा थांघा, मोर मारे मोर गुरु मारे महादेव पार्वती मारे गुरु धंता गुरु गोरखनाथ नाग फांस बरम फांस अग्नि दिन रे सतगुरु खीराम करुण त्रिराज के मारे मोर मारे जड़ मूल सही सुखा जा। दोस्तों, ये मंत्र है। कारी पीली चावल म नहीं होही, त बासी रखबे, रात कन के भात ला बासी रख के सात परत घूम के मार, जैसे जैसे बासी सुखात जाही, वैसे वैसे पेड़ सुखात जाही। ऊंच म नहीं होही, त शमशान घाट के राख नान लेबे, राख नान के सात पे से फूंक मारबे। ऊंच म नहीं होही, त 7 दिन ला एक एक ठा नींबू पेड़ म जाके काटत जाबे। 8 दिन के बाद लो पेड़ ह सुखाच ले पड़ही। जय माँ काली।